शहदाद कोट में हीरोन जो कारोबार ॾींहुं ॾींहुं चोट चढ़ंदो पियो वञे। शहर जे अंदरि केतिरा ई नौजवान ऐं पोड़ा पका शहर जे उन कुंड कुड़छ में हीरोन वापराईंदे नज़र अचनि था, पर हितां जी इंतिज़ामिया हीरोन विकिरो कंदड़नि ख़िलाफ़ हिन वक़्त ताणी का बि कानूनी कार्रवाई नाहे कई। जॾहिं त ईअं पियो नज़र अचे त हितां जी इंतिज़ामिया उन हीरोन विकिरो कंदड़नि जी फुल सपोर्ट पई करे। शहर में नौजवान नसुल ॾींहुं ॾींहुं तबाही जे किनारे थींदो पियो वञे, पर आला अख़्तियारनि खे असीं अपील था कयूं त ख़ुदारा शहदाद कोट में नौजवान नसुल खे बचायो वञे ऐं मंशात विकिरो कंदड़नि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे, जॾहिं त नौजवान नसुल जीअं बची सघे ऐं हीरोन विकिरो कंदड़नि खे कानून जे कटहरे में आणे करे उन्हनि खे सज़ा ॾिनी वञे। हिन पोस्ट खे वधि खां वधि शेयर कयो जीअं ही आवाज़ उन ऐवाननि ताणी पहुची सघे।